तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो संगवारी हो आप मन ह? और स्वागत है मोर मिनी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी कुछ दिन से, मतलब 11-12 दिन हो गए मोर, का बोलथे, वीडियो नहीं आ पात हेवे। कारण ये हरे कि आप मन के जो कमेंट हेवे, ओमे रिहिस हवय कि जो मोर वट सावित्री वाले ब्लाउज हे, ओकर कलेक्शन आप मन ला चाहिए, ओकर सिलाई के वीडियो चाहिए, और बहुत जन मन ह कटिंग के भी वीडियो मांगे रिहिस हवय। त मैं बना नहीं पात रहे हूँ, काबर कि नहीं का, मोबाइल धरे में दिक्कत होथे, जानथो ही आप मन ह। त ना मैं ट्राईपॉड मंगाए हूँ, त फिर वो ट्राईपॉड ला थोड़ा से टाइम लगिस हवे आए में, त अभी आ गे हवय। त अब कल परसों में मैं बनाहूँ, मतलब वो ब्लाउज ला कंप्लीट करूँ, फिर ओकर बाद में, यानी कि 2-3 दिन अउ लगही वो ब्लाउज के, मतलब वीडियो आए में। त आप मन ला अउ कौन से ब्लाउज चाहिए, यानी कि कटिंग वगैरह या फिर सिलाई से रिलेटेड, त आप मन ये वाले वीडियो में कमेंट कर दू। अउ हाँ, मतलब वीडियो बर टॉपिक भी बता दू ब्लॉगिंग बर, काबर कि अभी मोर पास कुछ भी टॉपिक वगैरह नहीं है, त मैं ज़्यादा कुछ नहीं कर पात हवँ, मतलब डालतेच नहीं हूँ वीडियो। त आप मन जरूर मोला कमेंट करके बताओ। अउ अभी फिलहाल मैं ह ये देखो, ये वाले ब्लाउज ला सिले हवँ, ये देखो। अउ आप मन यकीन नहीं करहू, एमे के जो स्टोन है ना, ये स्टोन ला बिना तोड़े, बिना हटाए मैं ह एला सिले हवँ संगवारी हो। ये देख सकथो आप मन ह, एक भी स्टोन ला ना मैं ह तोड़े नहीं हूँ, काबर कि साड़ी जो हेवे कस्टमर के काफ़ी महंगा हेवे, अउ अगर एला तोड़ते हो तो फिर एखर जातिस। अउ एकदम मतलब एक ठन भी सुई ला ना मैं ह मतलब चेंज नहीं करे हवँ, एक ठन रिहिस हवे, टूटिस नहीं है सुई ह, एक ठन सुई में होइस हवे, कोई मेर के भी नहीं करे। हाँ देखो, आप मन ला ये साइड के दिखा दो, ये देखो, ये साइड भी नहीं का, मतलब नहीं तोड़े हवँ मैं एक भी ठन, का बोलथे, स्टोन ला। अउ काफ़ी सुंदर दिखत हेवे ब्लाउज ह, मोला तो अच्छा लगिस हवे संगवारी हो। आप मन बताओ कमेंट करके आप मन ला कैसे लगिस हवे, अउ बिल्कुल याद से कमेंट करके बताओ कि आप मन ला कौन से टाइप के वीडियो चाहिए, त मैं ओला कोशिश करूँ बनाए के। त बाय बाय संगवारी हो।